सारी माता बहना ने राम राम है। अर आज भाई मावस है जको मावस की कहानी सुनाऊं, सुन लियो, सीखियो और कहियो आगे। कहानी सुनाऊं आज मावस की, मावस है आज। तो एक ब्राह्मणी है जिंगे सात बेटा और एक बेटी। तो सात बेटा सात बू जको एक ऋषि महात्मा आवतो भिक्षा लेने। भिक्षा लेना आवतो जब बुआ घालती नी, जब तो बाने आशीर्वाद देतो के भाई निधो बधो थे थारा अमर सुहाग रो। अर वा बेटी भिक्षा घालती नी, जद न्यू कहतो के भाई तू सदा ही दुहागण रहियो। तो बेटी को होगी चिंता, चिंता होगी, जब वा सोच करती रोज की नात कने बतावे ना, और वा चिंता चिंता सोच सोच में सूकने पड़ गई। सूकने पड़ गई। जे दिन बीं माँ न्यू बोली, बेटा, तू एक मेरे लाडीसर है, तने खुआऊं प्याऊं आछो, और तू सूकी क्यों? बात की है? बोली, माँ, बात की है कि आपणे घरे वो आवे नी के महात्मा, तो भाभीओ रे घाले जो तो कहा आछी आशीर्वाद देकर मने वो न्यू कह के तू तो भाई सदा ही दुहागण रहेंगी। मने न्यू कहे जो मने माँ चिंता हो रही है के वो तो तड़का आवे नी, जद कह तू भिक्षा घाली कर मैं सुनूंगी के। तो बा आपणी घालण लागी भिक्षा, जब पंडित तो बा ई, बने जोगी तो बा ई कही, बोले, बेटी सदा दुहागण रो, तेरा सुख कोनी पति को। माँ बोली, थमो महात्मा, थमो कह, बताओ तो मेरी के एक बेटी लाडीसर है, अर थे आ कुकर को इन रोज की कहे। बोले, भाई मैं तो सही कहूँ, भाग में सुहाग लिखेड़ो कोनी। बोले, तो क्यों के बताओ भाई, कोई उपाय तो बताओ महाराज, फिर मैं कोई उपाय तो करूँ, मेरे तो एक बेटी लाडीसर है, फिर मैं तो कहे भाई यहाँ दुखिया होगी, के मेरी छोरी दुखिया होगी, मैं दुखिया होगी। तो बोले, भाई एक उपाय है के, अर एक के समुद्रा पार के सोमा धोपण रह के, अर बिंगी 108 मावस करेड़ी है। तो बा जे थाने थोड़ो बहुत भी आपको मांगो सिंदूर दे देगी नी, तो तेरी बेटी को सुहाग मिल जाएगो और के ब्याह हो जाएगो के। ब्याह में अड़चल घणी आवेगी के, बहुत आवेगी। तो के बोले, अड़चल अड़चल देखी जागी, मेरी छोरी को ब्याह हो जाए तो क्या ने के। तो बोले, ब्याह तो हो जाएगो। अभी धोबण कन जाओ थे कभी कनो, कहानी सुनो के, मावस की कहानी सुनो के, सवा महीने कहानी सुनो माँ बेटी जाके। तो वो अपनी दोनों माँ बेटियां चाल पड़ी, आपको रोटी पानी खर्चो पानी ले लियो सागे, रथ पर रथ जोड़ लियो, दोनों माँ बेटी उठ गई, उठ गई। जदे आगे समुंदर, आगे समुंदर आ गयो, समुंदर पार कुकर है, जदे एक बड़ हो गई, बड़ तले बैठी बैठी, जद बी बड़ के ऊपर हंस बैठो। हंस हंस नी दोनों जब हंस का बच्ची आवे, बापड़ो ब्याह है, और बिंगा बच्ची आवे, सांप इधर नाग जब वो खा जा। खा जा बे जके दिन बड़े वे बैठी, माँ बेटी बैठ गई, तले बैठ गई, जद वो आयो नाग आयो, चढ़न लगे, बच्चिया चिंचाया चिंचाया नी तो वहाँ मार दियो, गेर दियो, पर ने मार गए बीने, जब बच्चा बच गया। बच गया जद हंस हंसनी आया, आया जब वो लोही लागेड़ो देख्यो नी, जद बे बाहर के फिरया माँ बेटियां, बोले, मैं थाने खावांगा, बोले, मैं मानो बच्चिया फिर बाहर के फिर गया, बच्चिया बोले, ना, ना, आने कोन खाणो, आ तो म्हारी जान बचाई है के। बोले, क्यूकर कुकर बचाई? के म्हारी एंडो कालो नाग आवे के म्हाने खाओ। यार, आ मार के बगायो, जब वो खून तो आंगो लाग रहे, मैं तो सुरक्षित हाँ के, मैं तो म्हाने आने ना मारो के। तो बोले, तो भाई, तो थे मांगो, थे की मांगो जको के, म्हारे तो बच्चा के खा जा तो यो के, मैं तो न्यू करियो के, आई मारे दिखे ही है के वैसे दांगा चोर है। ए तो के, हत्यारी के जको आने मारांगा, जद थे तो भाई बापड़ा कोई भागी लोग आया हो, जको के म्हारा ने बचा दिया। बोले, भाई और म्हाने मदद की कोन चाहिए, म्हाने समुद्र पार कर दियो, म्हाने सोमा धोबणो मिलणो है। तो एक ने हंस चढ़ा ली, एक ने हंसनी चढ़ा ली, म्हाने समुद्र पार करके सोमा धोबण के घर ताणी पहुंचा दिया। पहुंचा दी जब जाके एक बापड़ी वां घरे भी वे सोमा धोबण के बुआ घरे चार जब आपसरी में काम खातर लड़ाई करे। लड़ाई करती जब बा के करती माँ बेटियां दोनों आपकी अंधेरे अंधेरे वांगो सारो काम कर देती, करके सगळो काम गोबर भारी कुटले सारो करके आपकी जाके आपकी कुटिया के मां बैठ जाती, रोटी पानी खा लेती। सोमा धोबण बोली के, थी रोज की लड़ाई करती के, अरे वो काम करो, आजकल बोल बाली थे लड़ो कोनी के? बोले, माँ, मैं तो काम करा ही कोनी के। तो के 2 दिन हो गया काम करियो पड़ियो रह के, म्हाने तो बेरो कोन कुण करे कुण ने के। तो बोले, तो कुण करे के मैं बेरो पाड़ूंगी। तो जक दिन बस सोमा धोबण सोई कोनी, जागती रही, जागती रही। जब माँ बेटी दोनों दबा दब लाग रही, कोई गोबर गेरे, कोई डांगर नीरे, कोई भारी काढे, दोनों माँ बेटी काम। बोले, भाई थे कुण हो? बोले, बे मैं हां के माँ बेटी दो के मेरी बेटी के एंड बेंड के महाराज ऋषि महात्मा बोल बताई है के जो थे मन मेरी बेटी ने अर 1.25 महीना घाणी को जो मेरी बेटी को भी मावस की घाणी कोगा नी, जो सुहागो जोग बणेगो के, नी तो बणे कोनी के। बोले, कह दूंगी बे लियो के थाने मेरे के तो 1.25 महीना घाणी कह दूंगी के। 1.25 महीने मन घाणी कह दी के 1.25 महीना हो गयो, बोले, भाई मैं जावां के? बोले, जाओ तो देख, तेरी बेटी को ब्याह होगो नी, जद के आंधी आवेगी, तूफान को जो, अर पाणी नी उड़ेगो, पाणी कोनी पाओ कठे, कंठ सूखेगो अर के दूल्हो तिस मरतो मरेगो। तो जद के ओड़ी पड़े जद मन्ने थे याद करियो, मन्ने याद करो तो मैं मावस है नी, मेरी मावस मन मेरी मदद करेगी, मन लेगी आवेगी पोरणे। बोले, ठीक है। तो ब्याह मांड दियो, बींगे छोरी को ब्याह मांड दियो, और फेरां पर बैठ गया। फेरां पर बैठ गया, बैठ गया, जको पहले तो आंधी तूफान आयो, जोर को आंधी तूफान आयो, वो तो टप गयो। पाणी नी उड़ गयो, के कंठ सूख्या, जेठ को महीनो, के पाणी कठे ही कर रह्यो, पाणी कठे ही कर रह्यो, तिस मरां जी लिकड़े का। जब बींगे माँ के बेटी के याद आयो के सोमा धोबण ने याद करो, तो सोमा धोबण, सोमा धोबण कर्यो बा, जको जब सोमा धोबण हाजर होई, आई, आई जको, ये तो मावस ही बा बण धोबण के रूप में आई, आई जद आगी र बोली के पाणी आता ही बींगे आपको पाणी का भर गया सारा घड़ा, मटका, भंडार से भर गया पाणी का, सगळा धाप धाप पिए, पाणी पी लियो। बोले, वे सो सतारो कुण आयो, बेरो कोनी, जको आता ही पाणी मिल गयो, सो की नी मरां म्हे तो तिस मरता कंठ सूखा। बण आपको वो दूल्हो तो घायल हो गयो, पड़ गयो, घड़ियो चेतो कोन रियो, बेहोश हो गयो। बण आप के करे, थोड़े से आप मांगो सिंदूर लेके बीं छोरी के लगाए, लगाए, जको दूल्हो बैठो हो गयो, खड़ो हो गयो, हर हर करतो। फिर ले आपको बींगो के करे कि आपको सिंदूर बण दे दियो, बीने दे दियो, तो आप आरो गेला ने बूढ़ियो वो मुरझाईज गयो, मुरझाईज गयो। जद गेलो समाचार आ गयो, भाई जल्दी सी आओ, के बूढ़ियो कोन रियो। बापड़ी चाली, चाली बठूं एक हांडी भर ली कोरे घड़ा ही पाणी नी र चाल पड़ी लेके के, हे सोमा धोबणे, हे मावस माता, तो तेरे मैं इतना व्रत करया, तेरे में सत है, ते अगली को बींगो कष्ट मेट्यो है, तो मेरो ही मेटी, मेरो पति है जको जीवतो ज्या, मैं जाऊं तो जीवतो ज्या कहे, तो बेरो पड़े भी मावस करी के मावस में सत हो। तो बावड़ी न्यू करती गई जाके बोले, थम जो रुको भी एक रुको, के मैं कह रही हांडी में थोड़ा सा पाणी पियाऊंगी मेरे पति ने, अर के मैं बाहर करके फेरी दूंगी। जाके वो पाणी पियायो, कोरी मटकी को पाणी पिया दियो और मैंने बाहर कर फेरी दीदी, फेरी दीदी, जब वो बैठे हो गयो, बैठे हो गयो, जब बोली, हे मावस माता, तू तो साची बहुत ही है, कहे, हे मावस, मेरे लम्बे सुहाग के लिए तो तू बहुत ही अच्छी है, बहुत ही लंबी है। जो कोई कहे मावस का व्रत करो, 3 साल व्रत होवे मावस का, फिर उजमणो करो, तो मावस क्यां खातर होवे कि आपके पति के लम्बे सुहाग खातर होवे, कि सुहाग है, मावस है नी, सुहाग बढ़ावे। तो आपको अमर सुहाग रखाणो है, तो बहनों, मावस का व्रत करया करो, 3 साल होएगी, 3 साल व्रत करके और मावस का फिर नणद ने, नणदोई ने द्यो, और आप होवे तो दान पुण्य द्यो, पंडित पंडिताणी जिमाओ। तो भाई आ है मावस की कहानी, सुणी और सीखियो।